चाचा बचल खान असां नंढनि खे पंहिंजे पहलवानी वारे दौर जूं ॻाल्हियूं त ॿ टे ॿुधाए। बचल खान जे पहलवानी जो दौर मूं पंहिंजी अखियुनि सां ॾिठो। हिकु त बचल खान, ॿियो इहो पंहिंजो शाह साहब। न न न न न नज़ीर शाह न, सैयद शमन शाह ऐं ग़ुलाम सरवर जतोई। हा हा इहे बाबा मुंहिंजी मल इन्हनि ॿिन्ही सां थींदी हुई, पर कॾहिं बि उन्हनि ॿई मलूं मूंखे मारियूं ई न। बाबा मुंहिंजो उस्ताद हुयो ई रुस्तम सिंध, उस्ताद शेर मीर बहर, को मल्लो छा। अदा बचल खान पंहिंजे क़बूल में लक्षण आहे न, ईअं ई आहे। बाबा क़बूल में ताणा आहिनि तॾहिं त पालियांसि थो। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। कांडेरा छा हाल आहे बाबा? वे वे वे। ॾे ख़बर बाबा, ख़ैर लॻो पियो आहे न? लख लाइक रब जा एहसान बाबा। बाबा कांडेरा नेरनि जो हवाल ॾे। नेरनि जो ख़ैर आहे बाबा, घर वञी मझां थो कंदुसि, बसि तव्हांजो दीदार करण आयुसि बाबा। वाह कांडेरा वाह, हिजाब तो करे। ये उताक का छड़ो मुंहिंजी आहे बाबा, तव्हां राज जी मिल्कियत आहे। ॾिस बाबा, हिन ओताक में मुंहिंजो आहे ई छा, सभु त तव्हांजो ॾिनल शयूं आहिनि। हे दिला मट, हे पाटरोड़ा सभु तो ठाहिया बाबा। हे रिलियूं असांजे न्याणियुनि वीचारनि ॻोठ जिन ठाहियूं आहिनि। हे पोश ॾिसे थो केॾा सुहिणा ठाहिया अथऊं। हे त ॾिस उन्हनि जो कमाल। बाबा सभु कुझु त तव्हांजो आहे, हिते मुंहिंजो आहे छा। बाबा बचल खान, अव्हां जो मान असां खां मथे आहे। अव्हां खे त सॼी सिंध थी सुञाणे बाबा। यार कांडेरा, सॼी सिंध जा मुंहिंजे मथां थोरा आहिनि। प्यार ॾींदा आहिनि, इज़त ॾींदा आहिनि, मान ॾींदा आहिनि। इहे उन्हनि जूं महिरबानियूं आहिनि कांडेरा। पर इन जो मतिलबु इहो त नाहे त मां पंहिंजे भाइरनि खे घटि सम्झां। बाबा तूं वेह, मांझांदो कर, हाल हवाल पाण पोइ कंदासीं।